ਆਪਦੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸੱਚਾਈ ਤੇ ਇਮਾਨਦਾਰੀ ਨੂੰ ਮਜ਼ਬੂਤੀ ਦੇ ਨਾਲ ਫੜ ਲਓ, ਦਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਸਕੂਨ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਸ਼ੁਕਰ ਕਰਿਆ ਕਰੋ ਜੋ ਤੁਹਾਨੂੰ ਰੱਬ ਨੇ ਦੇ ਦਿੱਤਾ, ਉਹਦੇ ਤੇ ਸ਼ੁਕਰ ਕਰਿਆ ਕਰੋ। ਜੋ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ ਉਹ ਰੱਬ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਜੇ ਚੰਗਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਉਹਨੇ ਦੇ ਦੇਣਾ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ। ਦੁਆ ਕਰਿਆ ਕਰੋ। ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਲਮਹੇ ਤੋਂ ਸਿੱਖੋ। ਚੱਲਦੇ ਫਿਰਦੇ ਬਹਿੰਦੇ ਉੱਠਦੇ, ਨਿੱਕੇ ਕੋਲੋਂ ਵੱਡੇ ਕੋਲੋਂ, ਚੰਗੇ ਕੋਲੋਂ ਮੰਦੇ ਕੋਲੋਂ, ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਕੋਲੋਂ ਸਿੱਖਿਆ ਕਰੋ। ਆਜੀ ਇਖਤਿਆਰ ਕਰ ਲਓ, ਝੁਕ ਜਾਓ, ਮਾफ़ ਕਰਿਆ ਕਰੋ, ਸਬਰ ਕਰਿਆ ਕਰੋ। ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਦੀ ਜ਼ਾਤ ਬਿਹਤਰ ਇਨਾਮ ਦਿੰਦੀ ਹੈ। ਵੇਲੇ ਦੀ कदर करिया करो। वक्त नूं ये ना समझो कि बड़ा टाइम पिया है, पता नहीं अगला लम्हा तेरा हैगा भी है इस दुनिया दे विच कि नहीं। वक्त जिहड़ा लम्हा तेनू मिल गया उसकी कदर करिया कर, अगे दा ना सोचिया कर, अगे दा रब मालक आ। अपने आप दे नाल मुहब्बत करिया कर, आपदी सेहत का ख्याल रखिया कर, आपदियां खुशियां का ख्याल रखिया कर, आपदे बच्चों दीयां खुशियां का ख्याल रखिया कर। लोकां दे नाल चंगा करन दा सोचिया कर। चंगा करेगा किसी दे नाल तो तेरे नाल भी चंगा होवेगा। जे तू किसी नाल चंगा नहीं करेगा तो तेरे नाल भी चंगा नहीं होवेगा। रब दे नाल जुड़ जा, रब दे लागे हो जा, दुआ करया कर, जिक्र करया कर, नमाज पढ़िया कर, सजदा ओदी बारगाह दे विच झुकिया कर, सजदा करया कर। कुरान दे जरिए ਉਹਦੇ लागे हो, कुरान पढ़िया कर। कुरान पढ़न दे नाल रब दे बंदा बहुत लागे हो जाता। ये जिंदगी गुजारन दे 5-7 असूल सन, इन्हां दे विच थोड़ा बहुता अमल अगर कर लो तुसीं ते तुसीं दुनियादारी दीयां परेशानियां तो दुखां तो बच जाओगे। आखिर